ਹਾਂਜੀ ਕਿੱਦਾਂ ਸਾਰੇ ਉਮੀਦ ਕਰਦਾ ਤੁਸੀਂ ਠੀਕ ਹੋਵੋਗੇ। ਮੇਰੇ YouTube ਚੈਨਲ ਵਿੱਚ ਤੁਹਾਡਾ ਸਵਾਗਤ ਹੈ। ਥੰਬਨੇਲ ਤੁਸੀਂ ਪੜ੍ਹੇ ਹੋਵੇਗਾ ਕਿ ਉੱਤਰ ਪ੍ਰਦੇਸ਼ ਪੁਲਿਸ ਭਰਤੀ ਦੇ ਜੋ ASI ਦੇ ਫੋਰਮ ਆਏ ਸੀ ਕਲਰਕ ਤੇ ASI ਦੇ ਫੋਰਮ ਕਲਰਕ ਦੀ ਬੇਸ ਤੇ ਆਏ ਸੀ ਤੇ ਜੋ ਟਾਈਪਿੰਗ ਟੈਸਟ ਉਹਨਾਂ ਦਾ ਹੋਇਆ ਸੀ ਉਸ ਦਾ ਜੋ ਰਿਜ਼ਲਟ ਰਿਲੀਜ਼ ਹੋ ਗਿਆ ਹੈ। ਰਿਜ਼ਲਟ ਦੇਖਣ ਲਈ ਤੁਸੀਂ ਮੇਰੇ ਚੈਨਲ ਤੇ ਬਣੇ ਰਹੋ। ਰਿਜ਼ਲਟ ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਸਕਦੇ ਹੋ ਜੋ ਆਫੀਸ਼ੀਅਲ ਵੈਬਸਾਈਟ ਤੇ ਆਇਆ ਹੈ। ਇਹ ਰਿਜ਼ਲਟ ਤੁਸੀਂ ਸਕਰੀਨ ਤੇ ਦੇਖ ਸਕਦੇ ਹੋ। 164 ਵੈਕੈਂਸੀਆਂ ਜੋ ਨਿਕਲੇ ਸੀ ਭਰ ਹੋਈਆਂ ਸੀ ਉਸਦੇ ਜੋ ਟਾਈਪਿੰਗ ਟੈਸਟ ਹੋਇਆ ਸੀ ਤੇ ਉਸਦਾ ਰਿਜ਼ਲਟ ਜੋ टाइपिंग टैस्ट का आ गया है। ਤੁਹਾਨੂੰ मैं ਅੱਗੇ ਦਿਖਾਉਣਾ है जी रिजल्ट टोटल किन्ने नाम पास होए हैं टाइपिंग टैस्ट ਵਿੱਚੋਂ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ टाइपिंग टैस्ट ਦਿੱਤਾ ਸੀ। ਤੇ ਜੋ ਅੱਜ ਹੀ ਲੇਟੈਸਟ ਅਪਡੇਟ ਅੱਜ ਆਈ ਹੈ 23 ਜੁਲਾਈ ਨੂੰ ਜੋ ਅਪਡੇਟ ਆਈ ਹੈ। ਤੇ ਜੋ ਚੈਨਲ ਤੇ ਪਹਿਲੀ ਵਾਰ ਮੇਰੇ ਆਏ ਹਨ ਚੈਨਲ ਨੂੰ ਸਬਸਕ੍ਰਾਈਬ ਜ਼ਰੂਰ ਕਰ ਲੈਣ ਤਾਂ ਜੋ ਇਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀ ਇਨਫੋਰਮੇਸ਼ਨ ਵੀਡੀਓ ਤੁਹਾਡੇ ਤੱਕ ਮੈਂ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਪਹੁੰਚਾ ਸਕਾਂ। ਤੇ ਹਾਂਜੀ ਅਸੀਂ ਚੱਲਦੇ ਹਾਂ ਜੀ रिजल्ट के उपर देख सकते हो जी। उत्तर प्रदेश पुलिस रिक्रूटमेंट एंड प्रमोशन बोर्ड लखनऊ एडवरटाइजमेंट नंबर UPRB PB नंबर 1 MA 1 2021 पोस्ट नेम ASI क्लर्क दे जो 27 नाम इसने क्वालीफाइड किए हैं जी। तुम देख सकते हो आशीष कुमार शर्मा सैयद सलमान हसन विजय सिंह विजेंद्र राय आलोक कुमार वकील अहमद रजिंद्र प्रसाद सुनील कुमार सुनील पाल आनंद रतन फतेह सिंह बानू प्रताप सिंह कृष्ण कुमार जनेंद्र कुमार दीपक सिंह विवेक सिंह हसैन शक्तिकांत जयपाल सिंह विकास चौधरी आनंद मोहन ये तुम देख सकते हो नाम जो 27 नाम आए हैं तो जो टाइपिंग टैस्ट में पास हुए हैं 11 जुलाई ਨੂੰ जो होया सी देख सकते हो। ज्योति तिवारी नीरजन कुमार सिरदनाथ मिश्रा ये 45 नाम एक हैं जी ते 27 नाम एक हैं जिन्होंने जिन्होंने रिजल्ट आ गया है उन्होंने नाम तुसीं देख सकते हो स्क्रीन पर कला कला नाम चल रहा है जी। स्क्रीन पर अपना नाम पढ़ सकते हैं पर ये जो नाम आए हैं जो थल्लड़े नाम हैं डिसकुआलीफाई हैं ये पास नहीं होए इन्हों भर्ती नहीं किया गया डिसकुआलीफाइड हैं। तो जो क्वालीफाइड हैं उन्होंने लिस्ट पहले आई है जी। मैं तुहानूं अपना थंबनेल ते थंबनेल ते अपने डिस्क्रिप्शन तुहानूं प्रोवाइड करवा देवांगा जो ऑफिशियल साइट पर आया है PDF तुसीं उत्थे जाके डाउनलोड करके देख सकते हो। उम्मीद करदा जानकारी तुहानूं चंगी लगी होगी। जो चैनल पर पहली बार आया है चैनल को सबसक्राइब जरूर कर लें। धन्यवाद जी।